संगवारी हो, अभी रात के 1 बज के 15 मिनट समय होत हे, अउ बहुत दुख के साथ मोला आप सब झन ला बताना पड़त हे कि कोई दो चार झन मन हा, मोला तो पता नहीं, लेकिन लगथे तो कि बड़े गाड़ी से एक्सीडेंट होए गे हे। एक छोटे से गाय रहिस, ओला बहुत बुरी तरीके से कुचले गे हे। इतना मतलब भयंकर टाइप के दिखत ना कि अंदाज़ा भी नहीं लगा सकन। आज मोर शो रहिस हे और शो ख़त्म करके मैं वापस आत ही रहेंव घर, तो मोर घर के बाहर मैं देखे हूँ कि अंधेला में एक गाय पड़े रहिस हे, बच्चा हरे, जेला एकदम बुरा तरीके से कुचले गे हे। ओकर पैर अलग हो गए शरीर से, एकदम अलग, और पूरा शरीर मतलब अंदर के जो ये है ना, मतलब पूरा पेट से बाहर आ गए रहिस हे। एकदम अजीब लगत रहिस हे, मैं बता नहीं पाऊँ। जब मैं देखे हूँ, वापसी में आत रहे हूँ, एके झन रहे हूँ, तो थोड़ा से ओकर अंदर जान रहिस हे, पानी पिलाए के कोशिश करे हन, तो वो पानी पियत पियत ना, मतलब आँख के सामने में अपन दम तोड़ दिस हे। तो बहुत खतरनाक मंजर, मैं बता भी नहीं पाऊँ। रात के 1 बज के 15 मिनट होत हे और अभी यहीं पे मैं खड़े रहे हूँ, सोचूँ किसी किसी के मदद लूँ करके, लेकिन अपन अंतिम चरण वो पार कर दिस हवे। और यहाँ पे खड़े रहे हूँ मैं, हाँ। थोड़ा देर बाद एक चार पहिया वाहन आइस हे और बहुत टाइम तक अंधेला में खड़े रहिस हे। मोला शक हे कि वही मन हरे, काबर कि मोला एकर पास खड़े देखिस ना, तो ओमन ह लौट गे, तुरंत लौट गिस हे, ओमन ह दिखिस नहीं है। तो ओमन डर के मारे भगे हे। मोला ऐसे शक हे कि वही मन हरे। मैं कोशिश करहूँ ओमन ला पकड़वाए के, लेकिन बस आप सबसे निवेदन है कि अगर रात में कहीं आत जात हो तो अपन वाहन थोड़ा धीमी चलाओ, काबर कि हमन तो जैसे तैसे अपन घर पहुँच जाथन ना, लेकिन एकर मन के का गलती, बेजुबान है, भूख लगथे तो बता नहीं सके और तकलीफ रथे तो वहू ला बयान नहीं कर पाए। तो मोला एकदम दुख लगिस हे ऐसे देख के। देखे तो बहुत हो, लेकिन आँख के सामने में तड़पत अपन दम तोड़े हे। इतना गंदा तरीका से चलाए गए ओकर ऊपर गाड़ी कि मैं बता नहीं पाऊँ।